Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. There is a framing of the GOA private security Pasara rules in line with the Government of India. There is a declaration of the area of the investment promotional area under the section of the 42 of GOA investment promotion and the facilities for the single window clearance for the CMM Logistic Private Limited at the Dharbandoda. Approval for the cabinet for the further extension relaxation regarding the payment of the annual recurring fees from the casinos, but by increasing the 10% for them. The annually annually pay करतले ते आता monthly pay करतले, but we are taking the 10% extra monthly. सिनियर राणेच्या कॅबिनेट स्टेटसाचो इश्यू सध्या हायकोर्टात पावला. कोर्टाची सरकाराक नोटीस. हे वटेन कॅबिनेटान राणेक कॅबिनेट स्टाफ दिवंक बावटो दाखयलो. बट तांकां कॅबिनेट एप्रुवल घेवचें पडटा. ते आमी पोस्ट फॅक्टो कॅबिनेट एप्रुवल घेतले की तांकां स्टाफ जो आसा हो सँक्शन करचो. बाकीचो प्रोसेस तेजो आतां तो फॉर टेकिंग ऑफ इन टू द फायनान्स पर्सनल ताका स्टाफ इट इज अ न्यू कॅबिनेट स्टेटस सो दॅट ताका स्टाफ एप्रुवल दिवचें पडटा फ्रॉम द फायनान्स डिपार्टमेंट फ्रॉम द पर्सनल डिपार्टमेंट तो स्टाफ सँक्शन करून घेवचो पडटा. सो दॅट वी हॅव टेकन द एप्रुवल इन द कॅबिनेट एंड नाव दॅट प्रोसेस वील गो ऑन. वी आर गिविंग द स्टाफ फॉर द मिस्टर प्रताप सिंग राणे. काश्मीर फायल्स टॅक्स फ्री करपाची घोशणा हे आधी मुख्यमंत्र्यान केल्ली. कॅबिनेटान बॉक्स ऑफिसाक GST कॉम्पेन्सेशनाचो प्रस्ताव क्लियर केलो. ओके देर इज एन GST कॉम्पेन्सेशन्स जे आमी हेका दिल्ले पळय न्ही फॉर द काश्मीर फायल्स एक्सपोज फॅक्टो एप्रुवल फॉर दॅट हेज्या खातीर. प्रुडंटा खातीर लौकीक शिलकार आनी ओमकार फळारी.